राष्ट्रपिता महात्मा गांधी के पुण्यतिथि ल कांग्रेसी बलिदान दिवस के रूप म मनाइस। राजधानी के राजीव भवन म श्रद्धांजलि कार्यक्रम म बापूजी ल करे गइस याद। मुख्यमंत्री भूपेश बघेल राष्ट्रपिता महात्मा गांधी के कांस्य ले निर्मित प्रतिमा के करिस अनावरण। राष्ट्रपिता महात्मा गांधी के पुण्यतिथि के अवसर म ठाकुर रामचंद्र जी स्वामी जैतूसाव मठ सार्वजनिक न्यास द्वारा ये कार्यक्रम गांधी भवन, जैतूसाव मठ, पुराना बस्ती, रायपुर म करे गइस आयोजित। प्रदेश म ए बछर के धान खरीदी होइस पूरा। प्रदेश म ए बछर रिकॉर्ड तोड़ होइस धान खरीदी। पाछू 20 बछर के टूटिस रिकॉर्ड। 20 लाख ले ज्यादा किसान मन से 91 लाख मीट्रिक टन के होइस धान खरीदी। प्रदेश म 35 लाख ले ज्यादा स्कूली छात्र मन ह बिना परीक्षा देहे आघू के कक्षा म होही प्रमोट। कक्षा पहली ले आठवीं तक असाइनमेंट के माध्यम ले छात्र मन होही पास। नौवीं अउ 11वीं के स्थानीय स्तर म आयोजित करे जाही परीक्षा। दंतेवाड़ा म सीआरपीएफ कमांडेंट समेत 76 जवान मन के हत्या के मामला म सरकार ह बड़का कार्रवाई करत हुए हत्या म शामिल नक्सली मन के करोड़ों के संपत्ति जब्त करे के करिस फैसला। सरकार तीन शीर्ष नक्सली मन के अवैध संपत्ति के निकाल लिए हे जानकारी अउ एला सौंप दिए हे प्रवर्तन निदेशालय ल, जेमा अरविंद यादव, प्रवेश दा अउ पिंटू राणा के संपत्ति जब्त करे के लिए गए निर्णय। प्रदेश म कोरोना के रफ्तार धीरे-धीरे होवत हे कम। प्रदेश म 370 नवा केस मिलिस, जबकि 455 मरीज होइन स्वस्थ। प्रदेश म हो गए हे 4358 कुल एक्टिव केस। राजधानी रायपुर म लगभग जम्मो शहर म नइ हो पाइस पानी के सप्लाई। मरम्मत कार्य के चलत संझा तक जल आपूर्ति रहिस बाधित। 30 म ले 23 टंकी ल नइ मिलिस पानी। निगम के कहना हे कि रविवार संझा तक जल आपूर्ति हो जाही सामान्य। छत्तीसगढ़ हाई कोर्ट राज्य म बाढ़त ध्वनि प्रदूषण ल लेके हो गए हे सख्त। कोर्ट ह प्रदेश के रिहायशी इलाका म चलत फेब्रिकेशन फैक्ट्री ऊपर तत्काल रोक लगाए के दिहिस आदेश। सुकमा म आईईडी लगाए म एक्सपर्ट दू नक्सली मन ल सुरक्षा बल मन ह करिस गिरफ्तार। नक्सली मन कई वारदात म रहिन शामिल। पुलिस दुनों नक्सली मन ले करत हे पूछताछ। राजधानी रायपुर म एक फास्ट ट्रैक अदालत ह एक व्यक्ति ल 8 बछर के सौतेली बेटी के संग बलात्कार करे के मामला म बिहार के रहइया 47 साल के आरोपी ल सुना हे 20 साल के कैद के सजा। रायपुर के खमतराई थाना क्षेत्र के हे घटना। बिलासपुर ल हवाई मार्ग ले जोड़े बर लगातार बाढ़त जात हे मांग। शहर के युवा अउ समाज सेवी लोगन मन स्थानीय कंपनी गार्डन ले चकरभाठा तक पैदल यात्रा करके हवाई सेवा के करिस मांग। सरगुजा के दरिमा थाना के प्रधान आरक्षक अउ आरक्षक ह सड़क दुर्घटना के मामला म जब्त करे गए नवा ट्रैक्टर के टायर अउ पार्ट्स चोरी कर बेच दिहिन। मामला के खुलासा होए के बाद दूनों पुलिसकर्मी ल एसपी ह निलंबित कर कर दे हे लाइन अटैच। बिलासपुर के गोल बाजार म पूजन सामग्री के दुकान म लगिस भीषण आगी। शटर अउ दीवाल तोड़ के घुसिस फायर कर्मी, लाखों रुपया के नुकसान के होए के हे आशंका। महात्मा गांधी के पुण्यतिथि म राजीव भवन म आयोजित कार्यक्रम म पीसीसी चीफ मोहन मरकाम ह बीजेपी ऊपर जम के करिस हमला। मरकाम ह भाजपा के चुनौती स्वीकार करत कहिस के हमर एक-एक कार्यकर्ता भाजपा नेता मन से हर मुद्दा म बहस करे बर हे तियार। बिलासपुर जिला के तखतपुर के पोड़ी करन कापा धान खरीदी केंद्र म प्रबंधक के बड़का लापरवाही देखे ल मिलिस, जिहां बिहनिया ले संझा तक प्रबंधक नदारद दिखिस अउ न ही समिति के कोई सदस्य अउ न ही ऑपरेटर रहिस। सुनसान धान खरीदी केंद्र हेमाल के भरोसा छोड़ दिए जाथे। सोसाइटी म धान के सुरक्षा बर न ही कोई घेरा हे, त धान ल ढके बर तिरपाल। बेमेतरा जिला के श्री शनि धाम पड़कीडीह म श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र समर्पण निधि बर शनि धाम ले निकालिस कलश यात्रा, जेन ह मां बंजारी होवत पहुंचिस महामाया। बहुत संख्या म लोगन होइन शामिल। बिलासपुर के सकरी के सतीश्री ज्वेलर्स म होए गोलीकांड म पुलिस ह पांच आरोपी ल पकड़े म पाए सफलता। झारखंड ले चार आरोपी त बिलासपुर ले एक आरोपी ल पुलिस करे हे गिरफ्तार। मुंगेली जिला के लोरमी थाना के गोड़खाम्ही म सूदखोरी के बड़का मामला आहे आगू। बता दन के गोड़खाम्ही निवासी मंजीत उबेला ह किसान कुमार साहू ल 80,000 रुपया उधार देके जमीन समेत नगद के रूप म वसूले हे लाखों के रुपया। कांकेर म अदेश्वर नर्सिंग कॉलेज के छात्र छात्रा मन के प्रिंसिपल के प्रताड़ना ले तंग आके कलेक्टर बंगला तक 8 किलोमीटर पैदल मार्च अउ कॉलेज परिसर म प्रदर्शन करना होइस सफल। कॉलेज प्रबंधन ह प्रिंसिपल प्रेसी अज्जो ल देर रात हटा दिस पद ले। नर्सिंग कॉलेज के सीईओ डॉक्टर जीबी जॉर्ज ह करिस आदेश जारी। दंतेवाड़ा के किरंदुल म लोन वर्राटू अभियान ल मिलिस बड़का सफलता। दू इनामी समेत 16 नक्सली मन करिन आत्मसमर्पण। लोन वर्राटू अभियान के तहत अब तक कुल 77 इनामी नक्सली समेत 288 नक्सली मन ल करवाए गए समर्पण। समर्पित सब्बो नक्सली मन ल देहे गए 10-10 हजार रुपया के प्रोत्साहन राशि। कांकेर जिला पंचायत म एक कर्मचारी ह दिखिस सोवत। जिला पंचायत म लेखापाल के पद म हे कर्मचारी। लेखापाल वीपी सोनी ह अपन चेंबर म दिखिस सोवत। जिला पंचायत अधिकारी अपन कुर्सी म बइठ के मस्त खर्राटा मार के दिखिस सोवत। कोरबा के फरार भाजपा नेता देवेंद्र पांडे के गिरफ्तारी ल लेके पुलिस हो गए हे सक्रिय। कोरबा पुलिस ह देवेंद्र पांडे के सूचना देवइया व्यक्ति ल 5000 रुपया इनाम दे के करिस फैसला। रायपुर के भनपुरी इलाका के तीन गोदाम मन म पुलिस ह दबिश देके करोड़ों रुपया के ब्रांडेड कंपनी के नकली ऑयल करे हे बरामद। आरोपी ब्रांडेड कंपनी के स्पेलिंग म चेंज कर खपात रहिस नकली ऑयल। दिल्ली मुंबई ले आए ऑयल कंपनी के अधिकारी मन ए मामला के करे रहिस शिकायत। सब्बो आरोपी मौका ले हो गए हे फरार। पुलिस आरोपी मन के खिलाफ करत हे कार्रवाई। ब्लॉक कांग्रेस कमेटी सीपत ह स्वतंत्रता संग्रामी के अमर दीप राष्ट्रपिता महात्मा गांधी के पुण्यतिथि म करिस याद। ब्लॉक कार्यालय म श्रद्धा सुमन अर्पित करत हुए दिहिन श्रद्धांजलि। गांधी जी के आदर्श म चले अउ ओखर विचारधारा ल जीवन म आत्मसात करे के लेहे गइस संकल्प। तेरा तुझको अर्पण, तन मन धन समर्पण। श्री राम जन्मभूमि अयोध्या म भव्य मंदिर निर्माण बर दानदाता दान स्वरूप समर्पण राशि ल लोगन बढ़ चढ़ के देवत हे। अही क्रम म मुंगेली नगर पालिका के अध्यक्ष भैया संतू लाल सोनकर जी ह 5 लाख के समर्पण राशि दीस, जेन ह जिला म अब तक के सबसे बड़े समर्पण राशि ए। का हे टीवी अउ स्मार्टफोन जीते के? हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला ला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। तब बेरा हे छोटकन ब्रेक के, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक आप मन बने रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज के।